अरे भोजपुरी भाई लोग, जय भोजपुरी में आप सबका के स्वागत बा। आज हम लेके आइल बानी एगो जबरदस्त खबर जेकरा से हर भोजपुरिया मन गदगद हो जाई। भोजपुरी फिल्म जय संतोषी माँ के वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर होके जा रहल बा। जी बाइस्कोप पर 22 फरवरी के। हाँ भाई, सही सुननी। अब पूरा परिवार के साथे बैठ के संतोषी माँ के महिमा देखे के मौका मिली तो वीडियो के लास्ट तक जरूर देखल जाई। काहे कि आज हम बताइम ई फिल्म में का खास बा के बाय में आ काहे हर भोजपुरिया के ई जरूर देखल चाही। फिल्म जय संतोषी माँ आस्था, श्रद्धा और भोजपुरी संस्कृति के संगम। भोजपुरी सिनेमा में धार्मिक फिल्मन के खास जगह बा। आ जब बात संतोषी माता का होके तब माहौल एकदम भक्तिमय हो जाए। जय संतोषी माँ का ऐसन फिल्म बा जेकरा में आस्था, श्रद्धा, भक्ति या भोजपुरी संस्कृति के जबरदस्त संगम देखे के मिली। ये फिल्म केवल मनोरंजन ना बल्कि हर भोजपुरिया परिवार के लिए एगो संदेश लेके आवता। भक्ति में ताकत होला, सच्चा श्रद्धा रखे वाला के माँ संतोषी जरूर आशीर्वाद देली। फिल्म के हर सीन में एगो अलग स्तर के भक्ति भाव नजर आई। आ कलाकारन के एक्टिंग देख लागी कि असल में संतोषी माँ के महिमा देख रहल बानी। फिल्म काहे बा खास? अब सवाल उठता कि एह फिल्म में ऐसन का बा जेकरा से एकर वर्ल्ड टेलीविजन प्रीमियर इतना खास बनता। तो सुनी। नंबर 1, आस्था आ भक्ति के कहानी। इस फिल्म में एगो साधारण लड़की के संघर्ष देखावल गईल बा जौन संतोषी माँ के भक्त होखेले। का हुई जब समाज ओकरा के आस्था के चुनौती देला, देखे के मिली 22 फरवरी के। नंबर 2, भोजपुरी संस्कृति के असली रंग। ये फिल्म में भोजपुरिया घर, तीज त्योहार, परंपरा सब कुछ देखे के मिली। नंबर 3, जबरदस्त संगीत आ भक्ति गीत। बिना भक्ति गीत के धार्मिक फिल्म अधूरा लागेला। जय संतोषी माँ के गाना एकदम दिल छू लेला। जब टीवी पर बजी तो माहौल एकदम मंदिर जैसन पवित्र हो जाई। नंबर 4, पारिवारिक फिल्म। ये फिल्म के खासियत इहो बा कि एकरा के पूरा परिवार एक साथे बैठ के देख सकेला, जे आजकल बहुत कम फिल्मन में देखे के मिलेला। भोजपुरी सिनेमा के बढ़त दबदबा। भोजपुरी सिनेमा प्रतिदिन नयका ऊंचाई छू रहल बा। पहले जौन फिल्मन के सिर्फ सिनेमा हॉल में देखल जाओ, अब वो बड़का बड़का चैनल पर टेलीविजन प्रीमियर पर आ रहल बा। ये भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बढ़त लोकप्रियता के सबसे बड़ा सबूत बा। जी बाइस्कोप जैसन चैनल जब भोजपुरी फिल्मन के वर्ल्ड प्रीमियर करेला तो समझ ली कि भोजपुरी सिनेमा के क्रेज हर कोना में पहुंच चुकल बा। कब, कहां, कैसे देखी। अब सबसे जरूरी जानकारी। जय संतोषी माँ फिल्म देखे के तारीख, टाइम आ चैनल। फिल्म जय संतोषी माँ चैनल जी बाइस्कोप, तारीख 22 फरवरी 2025। समय अभी तक कंफर्म टाइम बाहर नहीं आयल बा, लेकिन आप सबके जल्दी मिल जाई। जैसे ही सही टाइम के अपडेट आई हमार चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी पर सबसे पहले हम बताइम। निष्कर्ष जरूर देखी ई फिल्म। तो भोजपुरिया भाई लोग, ई तो रहल धमाकेदार खबर। 22 फरवरी के जय संतोषी माँ देखे में कतई मिस ना करम सभे। भोजपुरी सिनेमा के बढ़ावा दी आ हमनी के संस्कार, भक्ति या संस्कृति के जिंदा रखें। अगर यह फिल्म से जुड़ल कुछ यादगार पल आपके पास बा तो कमेंट में जरूर बताएं। वीडियो के लाइक करी, शेयर करी या चैनल जय भोजपुरी मैं भोजपुरी के सब्सक्राइब कर ली ताकि ऐसने भोजपुरी धमाका सबसे पहले आप तक पहुंचे। आप सबसे मिलल जाइए अगला वीडियो में, तब तक खातिर जय भोजपुरी मैं भोजपुरी।